आ जा बेटा। माए, वो मन्ने कहूँ थी, अपणी म्हैसां खातर टैण गिरवा ले ना। इतना काका होर कै बंधन लाग रही, उड़े के हो गया? माँ, काका होर कै तो बंध्या तो करती ही, तन्ने बेरा मेरा काका दो म्हैस लिया परस्यूं, पर जद पाछा न्यू बोल्या के बेटी देखी बांधण नै राह कोनी। देख बेटी, मैं जाके न तेरे काका ने कह आऊंगी, भाई आवेगा, टैण गिरवा लेंगी। एकदम तो थारी सरसम हुआ कोनी हथेली पे, अक भाई एकदम तो कितना रुपया आ जावेंगे, उसके पेपर होण लाग रहे हैं, और वो आ जावेगा, फिर गिरवा लेंगे बेटा आपां। फिर ये मेरे काका होर कै भी आटे लाग रही माँ, नहीं तन्ने बेरा मेरे काका के कदे कहा करदा आपां ने। ए, मैं कह आऊंगी जाके ना। ठीक सै, कर लिए बात, जै नाट जा ना। हाँ। फिर उस पर मेरी ताई पे पूछ लिए, रिसाली कोनी मेरी ताई? हाँ, हाँ। वा बांधण देगी, उसने म्हैस तो बेच दी, उसका प्लाट खाली पड़ा रहा। असल में तो नाटै कोनी, जै नाट भी गया ना, तो भाई तेरी ताई कै कह आऊंगी, उड़ै बंधवा लेंगे आपणी कुछ दिन। नाटण नै माँ, मजबूरी का नाम गांधी होया करे। हाँ। इस बात का तो बेरा है तन्ने भी। फिर आगे लगा मजबूरी आ रही है, म्हैस लिया बांधण जगह कोनी। नहीं पहला नाट्या आपां ने कदे किसी तो काम ते। मजबूरी आपणी भी सै, इस तै फालतू आपणी कितनी मजबूरी जावेगी। छोरा आ जावेगा, उस टाइम भाई आपणा कुछ करवा लेंगे। माँ, आपणी मजबूरी ना सारयां ने दिखेगी, क्यों अगले कै बांधण नै जगह कोनी। इब वे किते पूछण जावेंगे अक म्हारी म्हैस बांधण देओगे, न्यू सोचेंगे अगले कै ओड बड़ा प्लाट पड़ा और बाहर पूछ दे। प्लाट तो खाली सै, फिर छाया भी चाहिए। इब आपणा ब्योंत कोनी सा के एकदम तो मंगा के न किसे पे गिरवा लेंगे। आपां भी न्यू बाट देखां हां, इब भाई के पेपर होण लाग रहे हैं, उसने भी तो किमे खर्चा पाणी चाहिए। अचानक तो वो मंगवा ले, कित तै भेजूंगी मैं? खर्चा पाणी तो हाँ, तो फिर इब ये दो किमे रुपये धरे हैं, वो टीनां पे लगा दूं मैं। इस तै अच्छा भाई नै आ जाण दे और फिर गिरवा लेंगे। आई, मैं थक गई चलते चलते। कितनी दूर रह गया? अरे यार, इतनी दूर थोड़ी ना होता है घर। आ लिया इब तो घर। पता मेरे कितने पैरों में दर्द होने लग गया। पैर, आ लिया इब तो घर, पास में है। चक्कर भी आने लग गए मेरे को। कोई बात कोनी, आ गया इब तो घर, क्यों परेशान हो रही है? ए भगवान, चक्कर आने लग गए मेरे को। माँ बारी काढण लाग रही है, हाथ छुटका ले माँ के। माँ जी नमस्ते। अरे नमस्ते, या कौन सै? माँ, या थारी बहू सै। मेरी बहू? मन्ने तो ब्याह कर लिया। अरे, अरे तन्ने ब्याह कर लिया? अरे तेरी माँ तै बतावण खातर तन्ने एक बारी भी उचित ना समझी। अरे तेरी माँ के बेरा कितने बड़े बड़े सपने थे, तन्ने सारे सपन्यां पर पाणी फेर दिया बेटा। तेरा बाप ओड एक नै छोड़ के मरया था। अर बेटा, मन्ने काम कर करके ना पढ़ाया लिखाया, अर तेरी कोर्स की तैयारी करवाण खातर मैं तैयार हो रही, अर इब तन्ने यो ब्याह कर लिया। बेटा, बहुत गलत काम करया है तन्ने तो, तेरी माँ के अरमानां पर सारे पर पाणी फेर दिया। अरे भाई, तू कुछ तो समझ रे, माँ नै एक बार कह दे रे, माँ के तेरा ब्याह कोनी करवावै? बोल बेटा, कुछ तो बोल, जुबान सै तेरे धोरै। हेलो, क्या है ये? ये आपकी माँ है? कैसा बिहेव कर रही है आपके साथ? पुष्पा, तू एक मिनट चुप रह, तू ना बोले। माँ, थारे ताईं बताण का टाइम कोनी था। टाइम होता तो मैं अपना आप बता देता। तू उड़ै जाती, टाइम लागता, इतनी देर में तो मेरे अरमान पाणी में मिल जाते। बेटा, तेरे अरमानां नै मैं धोती। इसा के टाइम था, इसी के मजबूरी आ गई थी जो माँ तै बात छुपाई गई? बताई क्यों नहीं? मैं सारा तेरी बातां का हासिल करती बेटा। माँ, तू टेंशन ना ले, ठीक है? इसका बाबू और किते ब्याहवै था इसनै, जिद करके मन्ने तावळा ब्याह करणा पड़या, नहीं तो मेरे सारे अरमान खिंडदे हांडै थे। तो बेटा, मैं तेरे तै दूर नहीं थी, मैं इन्हां हाथां में सारी खुशी पूरी कर देती बेटा। बाजा गाजा तै सारी खुशियां में मैं तेरी में ना शामिल थी बेटा। माँ, तू खुश रह मेरे खातर, सारी खुशी मेरे धोरै है। तू चिंता मत ठावै और रोवै ना, चुप हो जा। भाई, चिंता नहीं करे तो और के करे? बाबू की कितनी इज्जत थी गाम में, इब वा इज्जत खिंडदी हांडेगी। अक न्यू कहेंगे इनका छोरा ऐसा सूधा दिख्या करता, यो काम कर ले आया। हाँ, बेबे, ठीक करी है। मन्ने कुछ ना करया, एक ब्याह तो करके ले आया हूँ। हाँ भाई, तन्ने कुछ कोनी करया, कर तो सब माँ ने दिया ना। माँ नै तू बाहर पटा दिया, या गलती कर दी। बेबे, तम मेरी मजबूरी समझो। बेटा, तेरी मजबूरी मैं समझती आई हूँ और समझूंगी। फिर एक माँ की मजबूरी भी समझो बेटा। देखो, गाम में, समाज में, हर जगह में तेरे बाप की इज्जत थी और आज उसकी जगह पर मैं खड़ी हूँ। ब्याह के ले आया, अर भाई एक घर के तौर तरीके तै है ना, अपणे बालकां नै समझा के ना, अर भाई किस हिसाब तै रखेगा, वो तेरे हाथ में है बेटा। माँ, दाऊ सुथरी ढाल रहेगी, अर दाऊ जिस तरह गाम में रहा करां, उस तरह ही रहेगी। ठीक। तम टेंशन ना ल्यो बिल्कुल भी। बस इब या म्हारी इज्जत बेटा तेरे हाथ में सै। धीरे धीरे सारे गाम के जो तरीके हैं रहण के, वो सारे सीख जाएगी। ठीक है बेटा, मन्ने के चाहिए? इब एकदम तो किम्मे ना सीख्या जा, इब धीरे धीरे देखेगी उरे के तौर तरीके, जिद्दे तो सीखेगी। और बढ़िया संस्कार दे राखे हैं इसके माँ बाप ने इसते। संस्कार तो बेटा देखो, इसा आजकल के बालक पढ़े लिखे आवे हैं अर संस्कार गैल लेके ना लाग रहे हैं। मन्ने के चाहिए भाई, यो घर सै, जित बैठाओगे उड़े बैठूंगी, अर भाई जिस टाइम मन्ने ठाओगे उस टाइम मैं उठ ल्यूंगी, मेरे पायां में हाथां में रहोगे उस टाइम भाई मैं रह ल्यूंगी, जिस तरह रहोगे ना उस पर मैं रह ल्यूंगी। माँ, इसी कोई बात कोन्या, थारी सेवा करेगी या। तमने चिंता करण की जरूरत कोनी। इब या घर में आगी, अपना आप घर ने संभाल लेगी और थारी सेवा करेगी। ठीक सै बेटा, मन्ने और के चाहिए बस। भाभी, भाभी, ए भाभी, ले चा पी ले। क्या है? मुझे नहीं पीनी चाय, सोने दो मेरे को। भाभी, एक बार टाइम तो देख ले, क्या हो रहा है? खड़ी हो के चा पी ले। अरे, मुझे नहीं पीनी चाय। क्यों कोन पीनी? अरे, ये कौन सा टाइम है अभी उठाने का? और किस टाइम ठावां भाभी? मैं तो पहला भी आई थी, तू उठी तो कोनी। मुझे नहीं पीनी अभी चाय। तू क्यों मेरे सर पे आके खड़ी होगी सुबह सुबह? सोने दे मेरे को। भाभी, सुबेरा रह रहा है, बाहर लिकड़ के देख, धोळा दोफारा हो रहा। क्या है ये? पहले ऊपर से तुम्हारा घर इतना गंदा और ऊपर से तू मेरे सर पे आके खड़ी होगी कि चाय पी ले। फिर भाभी, मैं तो चाय ले आई हूँ। मुझे सुबह सुबह ये पसंद नहीं है, ठीक है? चली जा तू यहाँ से, सोने दे मेरे को, चल। चली जाऊंगी भाभी, एक बार मेरी बात तो सुन ले फिर। मुझे कुछ नहीं सुनना, सोने दे मेरे को। भाभी, एक बार उठ तो, मेरी बात सुन ले। भगवान। सुन ले, कौन क्या सुनना है, बोलो। सुनना के था भाभी, थोड़ी बखत उठ लिया कर। देख, पीहर में न्यारी बात होया करे, ये तो तेरा सासरे में आ री है, ओट बरती सुत्ती अच्छी लागे है के? अच्छा, तू मुझे समझाने आई है यहाँ पे, हैं? मैं नहीं समझने वाली। और चली जा यहाँ से, सोने दे मेरे को, ठीक है? अभी इतनी बड़ी नहीं हुई तू मेरे को समझाने वाली। भाभी, बेशक बड्डी ना हुई हो, बड्डे के होया, नू बड्डे तो बड्डे पीपल भी होवे हैं। ओ महारानी, प्लीज, तू चली जा यहाँ से, रिक्वेस्ट है तेरे से, चली जा, सोने दे मेरे को, दिमाग खराब मत कर, बेवकूफ लड़की। चली जाऊंगी भाभी, और नहीं तो यो कहना तो मान लियो, कुर्ते तो बदल दिए, सलवार कुर्ते पा लिए। क्यों? मैं तो यही ड्रेस पहनूंगी। वो पहनाएगी क्या मेरे को? तम छोरी कोनी बहू आड़े की। कौन सी बाहर भीतर काणियां जाणियां देखा तो के देखा? नू सोचे इनका कौन छोरी आ रही है, नू कौन बेरा इनकी बहू सै। मैं तो यही ड्रेस पहनूंगी, ठीक है? सूट पहनने हैं तेरे को, तू पहन और अपनी माँ को पहना, मैं नहीं पहनने वाली। हम तो पा रहा, और हमने इज्जत बेइज्जती का बेरा है, तेरे वर्गी ने कोन बेरा। ओ बेवकूफ लड़की, इडियट, चली जा यहाँ से, नहीं तो सुबह सुबह खाएगी चांटा। और चाची कही तो आंख में आंगली मार दी, तो मार देगी भाभी मेरे। तेरे अच्छे की बताऊं। अमित, अजी कहाँ हो आप? ठीक सै। एक बार अंदर आओ। पागल लड़की, अभी भी क्यों जा रही है? बैठ यहीं मेरे पास। सुबह सुबह कहाँ नींद खराब करने आ गई। हे भगवान, इतनी गर्मी। क्या कर रहे हो? उठ लिए? धो लिया मुंह? अरे यार, क्या उठ लिए? रात को ये मच्छर नहीं सोने देते, सुबह ये तेरी सिस्टर नहीं सोने देती। अरे यार, ऐसे कैसे काम चलेगा? ना यहाँ लाइट रहती है, ना यहाँ एसी, ना पंखा यार, ऐसे कैसे काम चलेगा? टेंशन नहीं लेते, सब सही हो जाएगा धीरे धीरे। कहाँ ला के घेर दिया आपने मेरे को? आपको गर्मी नहीं लग रही? अब वहां तो 1 मिनट भी नहीं रहती एसी बगैर। आपको आदत नहीं है ना गाँव की, इसलिए आपको लग रहा है। मेरे को तो मुश्किल लग रहा है यार, अगर मैं ऐसे यहाँ रही ना तो मुश्किल है 2 दिन निकालने भी, मैं मर जाऊंगी जल्दी। देखो बाहर कितनी अच्छी वो चल रही है, हवा चल रही है ठंडी ठंडी। ओ गॉड यार, बाहर तो हवा चल रही है लेकिन अंदर क्या है? अंदर रूम में कितनी गर्मी है, एसी वेसी भी नहीं है यार। अभी आए हो ना, ऐसे लग रहा है आपको, एसी में से निकल के आए हो इसलिए लग रहा है आपको। हे भगवान, ऊपर वाले किस चीज का बदला ले रहा है तू मुझसे? अरे यार, पहले अपनी बहन को समझाओ, उसको कुछ। क्या हुआ? सुबह सुबह आके परेशान कर दिया उसने मेरे को। कोई बात नहीं। सोने भी नहीं देती। सुबह उठने की आदत है ना यहाँ पे, और आपको आदत नहीं है सुबह उठने की। बिल्कुल भी नहीं है यार, आप अपने घर वालों को समझाओ ना कुछ। और एक ऊपर से क्या बोल रही है अब मेरे को, कहती है कि ड्रेस चेंज कर, सूट डाल। मेरे से नहीं होता ये सब, पहले बोल देती हूँ मैं, मेरे से नहीं पहने जाते सूट वूट। धीरे धीरे सीख जाओगे, गांव में रहोगे ना, धीरे धीरे सब सीख जाओगे। क्या सीख जाऊंगी यार, प्लीज आप तो समझो। मैं तो समझ ही रहा हूँ, आप भी थोड़ा थोड़ा मेरे को भी समझो, घर वालों को भी समझो। अरे यार, मैं आपको समझ रही हूँ, जब ही तो आपके साथ आई हूँ ना, लेकिन आप अपने घर वालों को समझाओ। उनको मैं समझा दूंगा धीरे धीरे। देखो, हैंडल सबको करना पड़ेगा, आपको भी हैंडल करना पड़ेगा, उनको भी हैंडल करना पड़ेगा। मैं तो कर ही रही हूँ यार, एकदम से थोड़ी ना होता है। अब शहर से आई हूँ, गांव में एकदम से मैं कैसे हैंडल कर पाऊंगी, ये बताओ। आप तो समझ रहे हो ना मुझे? मैं समझ रहा हूँ, कोई बात नहीं, टेंशन नहीं लेते, चाय पियेंगे, चलो। हाँ, चलो। हे भगवान, इतनी गर्मी। सांस लो आराम से। अरे यार, सांस कैसे लूं? सांस तो मेरा बंद होने को लग रहा है। देखो, कितनी प्यारी हवा चल रही है और कितनी हरियाली है। देखो, हरे भरे पेड़ पौधे हैं। क्या है यहाँ पे? यहाँ तो कुछ भी नहीं है, क्योंकि आप यहाँ के रहने वाले हो ना, इसलिए अच्छा लग रहा है आपको। मुझे अच्छा नहीं लग रहा कुछ भी। ऐसा कुछ नहीं है, अभी शहर से गांव में आए हो ना, इसलिए आपको लग रहा है। और धीरे धीरे यहाँ पे रहोगे ना, सब रहना आराम से आपको। देख तू यार, मुझे तो मुश्किल ही लग रहा है यहाँ, क्योंकि मुझे कुछ भी अच्छा नहीं लग रहा, कुछ भी। एक तो तुम्हारा ये घर, ये घर है यार, कितनी गंदगी फैली हुई है यहाँ पे। देखना एक बारी, क्या यहाँ पे झाड़ू नहीं लगाते क्या तेरे घर वाले कभी भी? धीरे धीरे सब तौर तरीके सीख जाओगे यहाँ के। और आप एक काम करो, अच्छी सी चाय पिला दो। आपके हाथ की चाय बहुत प्यारी लगती है मेरे को, बहुत अच्छी लगती है। चाय? और मैं? दिमाग तो ठिकाने है क्या आपका? क्यों, ऐसा क्यों? आप मेरे को चाय भी नहीं पिलाओगे? यार, चाय मैं कैसे बना के पिलाऊं यार? पता है, यहाँ एक तो वो ना, वो फूंक मारने वाला, वो उसमें चाय बनाओ। मैंने कल देखा था आपकी मम्मी को, मेरे से नहीं बनती ऐसे चाय वाय, सब बता रही हूँ मैं। कोशिश करोगे जब ही तो बनेगी। प्लीज यार, आप तो मत करो ऐसा, आपके घर वाले तो कर रहे हैं, आप भी ऐसा कर रहे हो मेरे साथ। ऐसा कुछ नहीं कर रहा मैं। और अच्छे से अपने चाय बना के लाओ, दोनों चाय पियेंगे प्यार से, ठीक है? मुझे नहीं बनानी चाय, आप बना के लाओ प्लीज, आप बना के लाओ प्लीज, मेरा सोना बाबू। चलो, मैं पिलाता हूँ आपको चाय। हाँ। फिर आज मैं पिलाता हूँ चाय। ओके। उफ, हे भगवान, इतनी गर्मी। ये पता नहीं क्या कर रहे हैं घर वाले, समझ में ही नहीं आ रहा। इतना शोर मचाते हैं, कभी कहीं कुछ गिरा देते हैं, कहीं कुछ गिरा देते हैं। और ये एक इसकी, अमित की माता, हे भगवान, सुबह सुबह 5 बजे उठ के खड़ी हो जाती है। कभी गाय भैंस के साथ बोलती है, कभी बर्तनों के साथ बोलती है, पता नहीं कैसी। अच्छा, गामां की हवा खा रही है बेटा। देख ले, गामां में ये सुवाद सै, ठंडी ठंडी हवा सै, दरखत सै, किते बड़बेरी सै, किते नीम सै। अच्छा लग्या ना बेटा? बिल्कुल, बहुत अच्छा लगा मम्मी। हाँ, बिल्कुल। इब एक काम कर। हाँ जी। तेरा बढ़िया सूट सिमवा राख्या है, वो सूट पहर ले, अर बेटा एक चुन्नी ओढ़ ले। देख गामां का माहौल बेरा है, अर आस पास के लोग न्यू देखेंगे, अर देख उनका बहू आई सै, अर किसी सै हांडै है जींस टॉप में, इतराज ठा लेंगे बेटा। अरे मम्मी यार, मुझे ये सब पसंद नहीं है। मैं हमेशा जींस टॉप ही डालती हूँ और मुझे प्लीज रिक्वेस्ट है आपसे, मुझे यही डालने दो। मुझे कुछ भी अच्छा नहीं लगता यहाँ पे। ना बेटा, न्यू बात ना बणै, वा रीति रिवाज छोड़णी पड़ेगी अर गामां की तन्नै पकड़णी पड़ेगी। अरे यार मम्मी, आप समझने की कोशिश क्यों नहीं करते मेरे को? क्योंकि मैं सदा हमेशा यही पहनती आई हूँ और मुझे अच्छा नहीं लग रहा है यहाँ पे कुछ भी, क्योंकि मैं ड्रेस यही डालूंगी तो मुझे यही अच्छा लगेगा, इसी में कंफर्टेबल हूँ मैं बिल्कुल। और सूट तो मेरे को बिल्कुल ही पसंद नहीं है। अरे वा रिवाज बरते आई बे, यो इब गामां म्ह री है, ज्यूकर हम चाल रहे हैं उस हिसाब तै चाल बेटी, मैं ठीक कह रही हूँ। उस दिन भी या बात कह रही थी तन्नै, अक बेटा अपणे हिसाब तै रहियो दाऊं, इब ज्यूकर मैं समझाऊं हूँ ना बेटा, न्यू मान जा। मेरी बेटी के बहुत बढ़िया बढ़िया सूट सिलवाऊंगी। हे भगवान, मैं किस पागल फैमिली में फंस गई यहाँ पे आके। माता, हाँ। तुझे कुछ नहीं आता, तू समझती क्यों नहीं है? क्यूकर समझाऊं ये? आप ये पहनते हो ना, ये भी पसंद नहीं है मेरे को। फिर मेरे तो देवर जेठ देख लेंगे ना, तो मन्नै तो घर तै काढ देंगे। अर मन्नै तो बेटी तेरी गैल अच्छा ए करया है, ज्यूकर मैं कहूँ हूँ मान ले, साड़ी बांध ले, सूट ना पहरती तो। मुझे साड़ी वाड़ी भी नहीं पहनना पसंद मम्मी जी, प्लीज आप समझो मुझे। अच्छा, ये पहरेगी? हाँ, यही पहनूंगी मैं। और ऊपर से तुम्हारे यहाँ लाइट भी नहीं रहती, एसी भी नहीं है। रात को पता है मम्मी, मैं बिल्कुल भी सो नहीं पाई हूँ। देख बेटी, तू सूट पहर, तेरे ऊपर हवा तो मैं कर दूंगी। थोड़ी ही तो मेरी बात नै समझण की कोशिश करे। क्या समझूं मैं? आप मुझे समझने की कोशिश करो ना। मैं क्या समझूं? जिस हिसाब तै तू सर उघाड़ी है बेटा, हाथां नै उफ, उफ न्यू करण लाग रही है। मुझे गर्मी लग रही है यहाँ पे। अरे गामां के ऐसे आदमी हैं, यहाँ डोलियां ऊपर का देख देख के तेरा मजाक उड़ावेंगे। मजाक मेरा नहीं, वो मजाक तुम्हारा उड़ा रहे हैं, क्योंकि शहर की लड़की यहाँ गांव में कैसे रह रही है, उसमें मेरी इंसल्ट है, तुम्हारी नहीं है। क्यों, उसमें मेरी गलती है? कोई कुछ नहीं बोलता। अरे, उस टाइम तेरे बाप नै नहीं देख्या था अक मेरी बेटी गामां में जावेगी? मम्मी, आप मेरे पापा पे मत जाओ। तो बेटा, मेरा बेटा तो खुद कह रहा था। क्योंकि तेरा बेटा लेके आया था मुझे यहाँ पे। देख बेटी, जिस हिसाब तै मैं कहूँ हूँ ना, मेरी बात मान ले। मैं आपकी क्या बात मानूं? कोई मानने के लायक हो तो मानूं ना। आप कुछ भी तो अच्छा नहीं बोल रहे ना। ले बेटी, ठीक सै, मैं तो अच्छी ना बोल रही तन्नै, तो फिर इस हिसाब तै रहवेगी ना, तो मेरे घर में तो पार पड़नी ए मुश्किल लागेगी बेटी। मम्मी, मुझे मुश्किल लग रहा है यहाँ, मेरी मुश्किल पार पड़ेगी। तुम लोगों की तो आदत है यहाँ पे गांव में रहने की, बट मेरी आदत नहीं है। और मैं आपके पैर पकड़ती हूँ, प्लीज मुझे माफ करो। अरे पैर तो मैं पकड़ ल्यूं, हाथ जोड़ ल्यूं तेरे आगे। बेटी इस घर की बहू सै, मेरा बेटा ब्याह करके ल्याया सै तन्नै, इब तो तू इस घर के थोड़ी रीति रिवाज समझ। देखो मम्मी, मेरी बात सुनो ध्यान से आप। जल्दबाजी में कभी कोई काम नहीं बनता, हमेशा धीरे धीरे बनता है जो भी काम बनता है। तो ठीक है, धीरे धीरे कर ले बेटा, मैं मना ना कर रही। चलो, इब तो चार दीवारी के अंदर है, बाहर भी जावेगी, बाजार भी जावेगी, तो वो तो थोड़ा हाँ बहू बेटी के हिसाब तै जावेगी। ओके मम्मी, ओके, ठीक है। अभी आप मुझे माफ करो, मैं धीरे धीरे खुद सीख जाऊंगी यहाँ पे। ये बात बेटा। हाँ। ठीक है ना? अब आप जाओ। चली जाऊं? हाँ, जाओ, अंदर जाओ, आराम कर लो आप। ओहो। मैं भी थोड़ा एक्सरसाइज कर लेती हूँ यहाँ पे, ठीक है? या तो मन्नै न्यू भी कहवै है, जाओ। नहीं मम्मी, बुरा मत मानो, मेरा कहने का मतलब ये है कि आप आराम करो। ये आराम तो मैं कर ल्यूंगी, मेरी बात पे बुरा मत ना मानिए बेटी। बुरा नहीं मान रही मम्मी मैं। हाँ। मैं आपको ये बोल रही हूँ कि आप आराम करो, क्योंकि आपकी ये जो उम्र है ना, ये आराम करने की है। एक काम कर बेटा। हाँ जी, बोलो। ये थोड़े गोसे एक उसमें टोकरी में घाल ले अर सर पर धर के नै लिया, ल्या, थोड़ी ही चा चू बणावांगे। गोसे? हाँ, तेरे गैल ला के नै करवाऊंगी मैं। मम्मी, आपका दिमाग खराब हो गया है? अरे नहीं बेटा। ये गोसे वोसे मुझसे नहीं उठते, मेरे हाथ गंदे हो जाएंगे। अरे मैं धरवा दूंगी तेरे सर पर, लेके तो चाल पड़ेगी। कुछ तो मान बेटा मेरी बात है। चूल्हे में आग बाळ दूंगी, तू चीनी पत्ती गेर दिए, तन्नै सिखाऊंगी जब तो सीखेगी। ठीक है, ठीक है। मैं रोटी बधा दूंगी, तू चूल्हे में सेकती जाइए, इतना तो सीखेगी ना। चूल्हे में? हाँ, चूल्हे में बेटा। चलो ठीक है मम्मी, आप अभी प्लीज, अभी आप मेरी बात मानो। हाँ। आप आराम करो, मैं बाद में आपकी हेल्प करवा दूंगी। मैं आराम कर ल्यूंगी, न्यू कर बेटा, वो तसला लेके ना वो गोबर घाल ले बेटी। हाँ? वो गोबर घाल ले। मम्मी, ये सब नहीं आता मुझे करना। अरे मेरी बेटी, मैंने कभी नहीं किया। मैं सिखाऊंगी जब तो सीखेगी, मेरा बेटा तो सिखावै कोनी, वो भी कॉलेज में पढ़्या है, ठीक है ना, उसके भी कुछ अरमान थे। अर फिर मेरा बेटा, चलो तन्नै तेरी शादी करके ले आया, मन्नै अपनी बणा ली, इब जिस तरीके तै मैं समझाऊं उस तरीके तै तू मान जा, वो गोबर घाल ले बेटी, तसला ले जा, घाल ले भाई, घाल ले। My God, गोबर। ओ my God, के हो है? मन्नै तो ना बेरा बेटा, के हो? मैं पागल हो जाऊंगी यहाँ पे। ना बेटा, पागल ना हो। फोड़ दिए करम मेरे तो। गोबर, हे भगवान, मैं कहाँ आके फंस गई? अमित, कहाँ फंसा दिया आपने मेरे को? माँ, इब तो भाभी भी अपणे में ढल गई है ना? हाँ बेटी, ढलाई सै, क्यों डर जाओ थी, बड़ा मुश्किल था। नाटी गई, नहीं, नहीं, कैसे नहीं करूंगी, मुझे गर्मी लगती है। उफ, बस उसकी तो एक्टिंग है, मेरे पसंद ना होती, फिर भी हाथ जोड़ जोड़ के ना मन्नै सिखा दी बेटा, और सिखाऊंगी उसे मैं। ठीक सै माँ, मान तो गई, जै ना मानै तो के कर ल्यां। अरे तो जुकर कमान है, नुए करे है, अर दाऊ राजी राजी बोले है। देख बेटी, हाँ माँ। ठीक सै, दो बात मैं कह दूंगी, फिर तन्नै प्यार तै रहणा तेरे भाई भाऊजा के साथ। क्यों बेटी ब्याही अर चिड़िया सी उड़गी, तू बुराई क्यों लेवै? ये तो बुराई सासू ले सकै है, बाकी आप मत लिए। ना माँ, मैं तो भाभी ने किम्मे कोनी कहंदी, मैं तो दाऊ बोल लूंगी। दाऊ बोल, अर मीठी मीठी उसकै धोरै बातां नै मारी जावै, ठीक है, वा भी तेरे तै प्रेम तै रहवैगी। अर भला कने किमे ना किमे न्यू कह, हाँ भाभी, ले ना आज साड़ी बांध ले, चाल बाजार घूम के आवांगे। हो सकै वा साड़ी भी बांधेगी फिर। सूट पहर लिया, आस्ता आस्ता साड़ी भी बांधणी सीख लेगी। अर माँ, वो तो दाऊ रहगी तो ठीक ए है, सबकी महीने का तो सै। ए सीख जावेगी, ये सारां की छोरी सै, थोड़े ही दिन नखरे करया करै हैं। अरे ये धीरे धीरे लाइन पे अपना आप पे आ जावेंगी। ठीक सै माँ, भाभी तो सही लाइन पे आगी, नहीं तो आस पड़ोस की तन्ने बेरा के कहवैं, अक छोरा लव मैरिज करके ल्याया था, बहू तो घरां दे चलत्तर दिखा दी। इब नू कुहाण जोगे तो हो जावांगे, अक लव मैरिज में शक्कर के ल्याओ, घर एक नंबर का बसा रही बहू। घर बसा री, अर अपणा भाई में भी कमी कोनी। अर दुनिया तो भोंकण की सै, भोंकी जावेगी, म्हारा के लेवेंगी। दुनिया तो अच्छे में भी रोवै अर न्याऊ में भी रोवै, म्हारे बेरा। पूड़ा न पापड़ी, अर बहू गधड़ देसी न आड़ पड़ी। म्हारा तो बेटा किमे लाग्या नहीं, बहू सुथरी आएगी, अर फैशन आली बहू आएगी। फैशन आली आगी। और? सही आगी हो तो। हाँ, अर सुण, घणी टेंशन ना लिया करे। माँ, टेंशन ही क्यां की होती, टेंशन तो मन्ने पहला थी, जो किमे कहा करदे भाभी सिर पै आ करदी, किमे कहा करदे मान्या कोन करदी। इब तो अपणा घर में सब किमे ठीक हो रहा, इब टेंशन क्यों ल्यूं थी मैं? आलिया दो बात कह भी देवै तो सुण ले, तू बाळक सै, कदे सुई बोलण लाग जा। अर घणी काकी ताई की बहकाई में मत ना, ये दुनिया बड़ी स्वाद लेण की सै। माँ, तन्ने बेरा है, अर मेरे काकी तो पूछे भी थी, कड़ तै ल्याया है, बोली मन्ने कोन बेरा। देखा? और आपणी पूछ के, आपणे धोरै तो मीठे मीठे फिर पूरे गाम में उड़ा दे, तन्ने बेरा है मेरे काकी का। ए, वा देश बिना की चुगल सै। अर माँ, मन्ने तो बाहर जाणा छोड़ दिया, माँ, क्यों? बाहर जावांगे, बाहर जांदे पूछेंगे। दो बात लेवेंगी, अर फिर मजाक उड़ावेंगी। इब तो वो भी सुहाण कोनी उनके। तन्ने बेरा इब दाऊ रहण लागी। पड़ी रहण दे, मेरा के लेवेंगी, ठोसा बैठ गुड़गुड़ जावे। आपां ना सुण्या करते किसे की। ठीक सै माँ, सुणनी हाँ। अर रही बात मेरी भाभी की, मेरी भाभी चाहे मन्ने किमे कही जाओ, मैं बुरा कोन मानूं। क्यों, मेरे तै बड्डे हैं, मन्ने कह दो, मेरा के बिगड़ा है, इसमें को सुणी अर इसमें काढ दी। देख, प्यार तै रहेगी ना, घणा बढ़िया रहेगी। अर दो बात थोड़ी कड़वी बोल देवेगी ना, तो बेटा वो उसका सेध जावेंगी। तन्ने तो ले भाभी सर में तेल घाल लूं, ले भाभी तेरा मेकअप करूं, तेरे नैन पैंट लगा दूं, खूब न्यू रह उसकी गैल, रली मिली रह कती। ठीक सै माँ, अर वो तो हाँ। मेरा एक के भाभी है, हैं? और? इसे गैल दाऊ नहीं बोलूंगी तो किस गैल बोलूंगी? हाँ ना बेटा, अर बार बेटी का तो फर्ज भी ना उल्टा बोलना, ठीक सै ना? सही कहो माँ। थारी चाहे सौ लड़ाई हो, मैं भाभी गैल दाऊ बोलूंगी। ए, मैं भी लड़ाई ना करूं, मेरे के नौ तीस सै, एक सै। ठीक सै तो माँ, ये दाऊ दाऊ रहा करांगे। हाँ। चाय बना ले। बना ले, आज न्यू करिए। हाँ। चाय बना ले, तेरी भाभी नू कह दे, नू कह भाभी, तू इतना मांजन काढ ले, मैं चाय बना ल्यूं। रल मिल के ना करो बेटा। ठीक सै माँ, वो हाँ। थी। पकौड़े तार ले, मेरा जी करा था आज। पकौड़े तार ले। ओ, अच्छा, 2 करोड़ का प्लॉट तेरे नाम? अच्छा यार, चलो बहुत अच्छी बात है। कहाँ पे? चंडीगढ़? ओ, चलो अच्छी बात है यार, तू तो बहुत खुशनसीब है ना, तो इतना कुछ मिल गया तेरे को। क्या हुआ? हाँ, हाँ। कैसे, किससे बात कर रहे हो? अरे वो मेरी फ्रेंड नहीं है हसीना, जो मेरे क्लोज में रहती थी। जो तुम्हारे साथ पढ़ती थी? हाँ, मेरे साथ पढ़ती थी वो। अरे यार, पता है, उसके बॉयफ्रेंड ने है ना, उसके ना एक 2 करोड़ का प्लॉट उसके नाम करवा दिया, और वो भी कहाँ, चंडीगढ़ में। और मेरे तो अभी तक आपने कोई बाइक भी नाम नहीं करवाई। अच्छी बात नहीं है अमित ये तो। बावले, क्या बात कर रहे हो तुम? ये सब कुछ तुम्हारा ही तो है। क्या? ये खाली प्लॉट मिट्टी से भरा हुआ, ये नहीं चाहिए मेरे को। क्या चाहिए आपको, वो बताओ। अमित, एक बात बोलूं? हाँ जी, बोलो। अरे, ये मकान क्या, वो जो 10 किल्ले जमीन है ना तुम्हारी, वो मेरे नाम करवा दो। अरे पागल, कितनी छोटी बात कर दी तूने आज। ये सारी जमीन तुम्हारी तो है। मेरी है? और क्या? तो फिर एक काम करो आप, ये सब मेरे नाम करवा दो ना। तो नाम चाहे आज करवा लो आप, जब आपका मन करे जब करवाओ। आज करवाएं? चलो। चलो, अभी जस्ट चलते हैं। चलो, करवा देता हूँ, आज नाम करवा देता हूँ आपको। पूजा, ए, सोगी के तू? उठ। तेरी भाभी, तेरा भाई कित गया? मेरी भाभी अर मेरा भाई? हाँ। मन्ने तो कोनी बेरा। मन्ने कोनी बेरा, काहे की कोनी गई? ना माँ, अर मन्ने तो न्यू कोनी बेरा कुहाँ गए अर कित गए हैं। अच्छा ये। क्या हो गया माँ? न्यू बूझ रही थी मैं, घर ना आई तो कोई सा भी कोनी, अर तू उरे लेट रही सै। लेट के रही माँ, मेरे सर में दर्द हो रहा था, फिर गोली लेकर मैं थोड़ी बार सो गई। जब तक तो मेरी भाभी घर आई थी। तो बता के तो जाना चाहिए था उनने। के बेरा किते बाहर जाना पड़ गया अर्जेंट। ये आ गई। इधर भाभी, बता कर जाना चाहिए था। अच्छा, बता के जाना चाहिए था। हाँ तो बता के जाओ और बेटा, मन्ने उरा टेंशन हो रही, कित गए बालक। मैं? और बता के जाऊं तुम्हें? क्यों? किस लिए? पुष्पा, कैसी बात कर रहे हो माँ से आप? सही बात कर रही हूँ। क्यों? क्या हो गया आपको? क्या होगा? मुझे कुछ नहीं हुआ, अब होने वाला आप सबको है। आए, के बोल रही सै? बिल्कुल सही बोल रही हूँ, क्योंकि ये जमीन, जायदाद, घर, धन, दौलत जो भी है ना, ये सब मेरे नाम है। अब तुम है ना यहाँ घर से बाहर निकलोगे, क्योंकि ये सब मेरा हो चुका है। ठीक है? अमित। बाहर चलो। ये क्या हो गया आपको? दिखाई दे रहा है? एक मारूंगा कान के नीचे खींच के। अरे, थप्पड़ उठाने का इल्जाम पता है क्या है? बलात्कार का केस लगा दूंगी सब पर, और सारी उम्र है ना वहीं रहोगे कोने में पड़े पड़े, सब तुम घर वाले, ठीक है? ये सब है ना, ये प्रॉपर्टी ये मेरे नाम हो चुकी है, अब तुम्हारा यहाँ पे कुछ नहीं है। धक्के मार के निकालूं या फिर प्यार से जाओगे बाहर? पुष्पा, आपसे शादी करके आया था मैं, और प्यार करता हूँ। अरे कौन सी शादी? वो सब हमारा प्लान था, मेरा चाचा जी का दफ्तर था वो, और हमने तेरे से कोई शादी वादी नहीं करी, वो सब नकली कागज थे। तो ये जमीन के लिए धोखा किया आपने मेरे साथ? अरे धोखा कौन सा है? मुझे शादी करनी ही नहीं थी आप सबसे, मेरा तो ये खेल था और वो मैंने खेल लिया। या तो बेटा छळ के कान काट गई म्हारे। अब तुम है ना आराम से बाहर निकलो, गेट लॉस्ट, ठीक है? नहीं तो मैं वरना पुलिस को बुला दूंगी और धक्के मार के निकालेंगे तुम्हें। चलो यहाँ से। हाँ। इसने तो बहुत बुरा किया हमारे साथ, और ये गलती मेरी है जो मैंने इसके जमीन नाम करवा दी। बेटा, बहुत गलत काम हो गया म्हारी गैल।